هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها فإن كل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار أما بعد فأعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم من همزه ونفخه ونفسه بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون يا أيها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحدة وخلق منها زوجها وبث منهما رجالا كثيرا ونساء واتقوا الله الذي تساءلون به والأرحام إن الله كان عليكم رقيبا يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما اللهم رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي اللهم رب زدني علما اللهم رب زدني علما اللهم رب زدني علما سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم يا أيها الذين آمنوا كتب عليكم الصيام كما كتب على الذين من قبلكم لعلكم تتقون मुख्तसर हमदे सना दुरूद सलाम का पोए वाजिबुल इहतराम अज़ीज़ सामीन किराम नौजवान और बुजुर्गो मोहतरमा महरो बेनारो अल्लाह रब्बुल आलमीन मुसलमानन के एक दफ़ो बीहर ज़िंदगी में एक अज़ीम मौक़ो नसीब कयो आहे त अमीं पंहिंजे गुनाहनि वारी ज़िंदगी खां तौबह ताइब थियो पंहिंजा गुनाह बख़्शरायो ऐं अल्लाह रब्बि ज़ुल जलाल वल इकराम ॾांहुं रुजू करियो अल्लाह साईं हिन महीने रमज़ानुल मुबारक जे अंदर हज़रत इंसान बिलखुसूस मुसलमान जे लाइ वॾा इनाम ऐं वॾा एहसान रखिया अल्लाह रब्बुल आलमीन हज़रत इंसान खुसूसन मुसलमान जिते 11 महीना
अल्लाह साईं जी इबादत खां अर्दो ही परे हूंदो आहे। अल्लाह साईं 12 महीनो उन जे 11 महीननि जे गुनाहनि जे धोइण जे लाइ समझो ठाहियो आहे। इन माह रमज़ान में अल्लाह जी रहमतन जा अणगणिया दरवाजा खुलन था। अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे कुरान पाक जे अंदर सब खां पहिरियां जेको कलमे को मुसलमान ते मर्द ते एहसान कयो आहे ओहो फरमाई कि या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियाम, ए ईमान वारो ॾिसो अल्लाह साईं लफ्ज़ ईमान इस्तेमाल कयो आहे। अल्लाह रब्बुल आलमीन इते गुनहगार चए हा त चई सघियो थे, अल्लाह साईं इते नाफरमान चवे हा त चई सघियो थे। जे कई कुरान पाक जे आयात जे अंदर अल्लाह साईं फरमायो या अय्युहल काफिरून, सिधो काफिरन के थे। अहिड़े हिसाब सां इन्नल मुनाफिकीन सिधो मुनाफिकन के चई। पर जिथे जिथे तज़कुरो मुसलमान जो आयो, ईमान जे दावा कंदड़न जो आयो, पोइ अल्लाह साईं उन्हनि जे कमियन कोताहिन खे विसारे छॾियो। अल्लाह साईं उन्हनि जे कुदन करतूतन खे विसारे छॾियो। केॾा वॾा ज़ुल्म कया अथनि सभु विसारे छॾी। अल्लाह साईं प्यार मज़ा, दाद ऐं मोहब्बत मज़ा, मवद्दत ऐं चाहत मज़ा। चई या अय्युहल्लज़ीना आमनू, मूंखे मञण वारो, मुंहिंजे रसूलनि खे मञण वारो, मुंहिंजे नाज़िल थियल किताबनि खे मञण वारो, मुंहिंजे फ़रिश्तनि खे मञण वारो, आख़िरत जे ॾींहं खे मञण वारो, जन्नत जहन्नम खे मञण वारो, दुनिया सारे जहान जा मामलात अल्लाह जी ज़ात जे हथ में इख्तियार में मञण वारो। फरमाई आमनू, मुसलमान केतिरा तव्हांखे मिलंदा जेके व्याजी हूंदा, केतिरा तव्हांखे मुसलमान मिलंदा जेके ज़ानी हूंदा, केतिरा मुसलमान तव्हांखे मिलंदा जेके शराबी हूंदा, केतिरा मुसलमान तव्हांखे मिलंदा जेके चोर हूंदा, केतिरा मुसलमान तव्हांखे मिलंदा जेके रुश्वत खोर हूंदा, केतिरा तव्हांखे मुसलमान हूंदा जेके हराम खोरियन में गर्क हूंदा। पर अल्लाह साईं समूरा ये ऐब लिकाया अल्लाह से सोहणे अंदाज सां सद करे फरमाई आमनू। ॾिसो त सही रब जी रहमत केॾी आहे, अल्लाह साईं जी मोहब्बत केॾी आहे पंहिंजे ईमान वारे बाने सां बानी सां। अॻे रब्बुल आलमीन पोइ फरमायो कुतिबा अलैकुमुस्सियाम, पहिरियां सद कई तव्हां त जीअं मुंहिंजा बाना मुंहिंजो बानियूं मूं ते ईमान रखण वारा मूं ॾांहुं तवजह कनि तो फिलाणो सॾ करण वारो सॾे पियो, छो पियो सॾे, पुछोसि त सही र, ॾिसो त सही र। जॾहिं सॾ करण वारे जे सॾ ॾांहुं मुसलमान या को माण्हू तवजह ॾींदो आहे उन खां पोइ अॻिते ॻाल्हि हलंदी आहे। त अल्लाह साईं बि पहिरियां सॾ करे पोइ ॻाल्हि ज़िक्र कई। कहिड़ी ॻाल्हि? कुतिबा अलैकुमुस्सियाम, अव्हां ते रोज़ा फ़र्ज़ अथव, कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम, जीअं अव्हां खां पहिरियनि माण्हुनि ते रोज़ा फ़र्ज़ हुया। लअल्लकुम तत्तकून, छो रोज़ा फ़र्ज़ थिया? वजह कहिड़ी हुई? कहिड़ो सबब हुयो? कहिड़ी ॻाल्हि जे करे? ज़रूरत छो पई? अल्लाहु अकबर कबीरा। जेके न ऐब अल्लाह साईं ईमान में लिकाए आयो न,
वरी भी हिते पर्दो रखंदे फरमाई ला अल्लकुम तत्तकून मुंहिंजा बानो जीअं मूं तव्हांखे आमनू वारो लफ़्ज़ ॾेई करे सॾु कयो तव्हांजो सारियूं मदायूं मूं लिकाए छॾियूं हुयूं न हाणे आउं तव्हांखे ॿुधायां थो थोरो इशारो ॾींदे त रोज़ा इन जे लाइ मूं रब फ़र्ज़ कया त ला अल्लकुम तत्तकून मन अवी गुनाहनि खां धोपिजी वञो अवी पाक थी वञो अवी साफ थी वञो है तो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस मुबारक याद आई नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइन था क़यामत वारे ॾींहुं अहिड़ा बि खुश नसीब बाना हूंदा भरियल तो गुनाहनि में कई हूंदा पर उन्हनि जा के अहिड़ा अमल हूंदा नेक अमल जिन्हनि अमलनि जे करे हू अल्लाह के प्यारा हूंदा ऐं अल्लाह उन्हनि जी महशर मैदान में लॼ रखंदो वगरना कुरान पाक चए थो पंहिंजे गुनाहनि पंहिंजे करतूतनि सबब माण्हुनि जा मोह कारा हूंदा 11 सिपारो सूरत यूनुस वल्लदीन कसबु सय्यात जज़ाउ सय्यतिन बिमिस्लिहा व तरहकुहुम दिल्ला मा लहुम मिनल्लाहि मिन आसिम कअन्नमा उग़शियत वजूहुहुम क़ितअम मिनल लैल मुज़लिमा जिन्हनि गुनाह कमाया उन्हनि खे गुनाह जो बदिलो ही मिलंदो पर क़यामत वारे ॾींहुं उन्हनि जे चेहरनि ते काराण छायल हूंदी ऐं काराण बि केतिरी फरमे रात अंधेरी जॾहिं थींदी आहे जेको राति जो अंधेरे थींदो आहे न अंधेरो ईअं उन्हनि जे चेहरनि ते काराण छायल हूंदी महसूसु ईअं थींदो त राति जो को टुकड़ो पटे करे हिन जे मुंहं ते लॻायो पियो बसि एतिरी ॻाल्हि न फरमाई व ज़िल्ला रुसवाई ख्वारी ज़िल्लत हूंदी वलौ तराइदिल मुजरिमून नाकिसू रुऊसिहिम इंद रब्बिहिम रब्बना बसरना व समिअना फरजिअना नअमल सालिहन इन्ना मूक़िनून अल्लाह से फरमाए तो मुंहिंजा हबीब तो गुनहगारनि खे ॾिसंदे ॾोहारियुनि खे ॾिसंदे उन्हनि जे चेहरनि ते काराण छायल हूंदी ज़िल्लत ऐं रुसवाई में हूंदा कंद निवियल हूंदा हेठि एड़ी हालत में अल्लाह साईं जे साम्हूं अहिड़ा बि खुश नसीब बाना हूंदा तो गुनाहगार पर उन्हनि जूं नेकियूं बेड़ियूं हूंदियूं जिन्हनि जे करे रब उन्हनि खे इज़त ॾींदो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो पोइ अल्लाह साईं हिकिड़ी चादर में लिकाए करे उन बाने हिकिड़े हिकिड़े खे करे सॾु कंदो पोइ चवंदो मुंहिंजा बाना जीअं मूं तोखे दुनिया में न पर्दे में रखियो हो गुनाहनि खां मुआशरे जी ज़िल्लत खां मुआशरे खे बदअमनी खां मुआशरे जी ख्वारी खां मुआशरे जी रुसवाई खां ओ मुंहिंजा बाना अॼु बि हिन पूरे महशर मैदान में आऊं तोखे रुसवाई खां लिकाए करे चादर में बिहारियो आहे मुंहिंजा बाना ॾे ख़बर ही गुनाह कयई बानो चवंदो हा मुंहिंजा अल्लाह ही गुनाह कयई बानो इतराफ़ कंदो वेंदो अल्लाह रब्बुल आलमीन उन ते पंहिंजी महिरबानी करे उनखे माफ़ करे छॾ फरमायई त जीअं दुनिया में पर्दो रखियई सॾ कयई अल्लाह से केॾी लॼ रखी आहे मुसलमान जी केॾी लॼ रखी आहे ईमानदार जी मोमिन जी पर असांजो मुआशरो असांजो मुसलमान सरे आम कंदो थो अचे कंहिंजो असांखे डप ई कोन्हे न सरे आम अल्लाह लिकाए ही बदबख्त इंसान सरे आम करे ऐं पोइ जेके सरे आम कनि था उन्हनि खे तव्हांखे रमज़ान जो रोज़ो रखंदे नसीब उन्हनि जो न ॾिसंदो तरावीह नसीब न थींदी नमाज़ूं नसीब न थींदियूं तुंहिंजे मुंहिंजे हुनजे चए मेहणे ताने ख्वारी खां ॿ टे नमाज़ूं पढ़ी बि वठंदा ठुंगा ठड़ी करे सुकून नसीब न थींदो उहे दीनदारी खां दुनियावी दीनी मैदान खां पर भरा तव्हांखे पोइते पोइते नज़र ईंदा ऐं बिलख़ुसूस हिन मैदान में तकरीर वारे मैदान में अञा बि पोइते नज़र ईंदासीं मताके ते असांजी का निशानदेही थी पवे अल्लाहु अकबर कबीरा फरमाई त मूं तव्हांखे लिकायो आहे लिक छप में जीअं रब चवंदो क़यामत वारे ॾींहुं न कंहिं ख़ुशि नसीब बाने सां ईअं कंदुसि
आऊं रमज़ान जो महीनो इन जे करे ॾियां थो त लिक छप में ई पंहिंजा गुनाह महीना रात ॾींहुं सुबुह शाम मंझंदि हलंदे फिरंदे हज़र सफ़र में उथंदे वेहंदे खाईंदे पीअंदे पंहिंजनि परावनि ख़ुशियुनि गमियुनि में जेको इंसान जो दुश्मन हूंदो आहे अल्लाह साईं रमज़ान मुबारक जो चंड ज़ाहिर थियण सां उनखे क़ैद करे छॾींदो आहे। 11 महीना हिन शैतान वॾाई कई आहे, अयाशी कई आहे, मुंहिंजे ॿारनि खे बहकायो आहे, मुंहिंजे ॿारनि खे रमज़ान मुबारक जो चंड ज़ाहिर थियण सां ई जहन्नम जा दरवाज़ा बंदि थी वेंदा न लिया। हा हा उहे जहन्नम जा दरवाज़ा जो रोज़ाने कई माण्हू अहिड़ा गुनाह करे जेके जहन्नम में दाख़िल थियण जा मुस्तहिक़ थींदा आहिनि। अल्लाह साईं उहे जहन्नम जा दरवाज़ा बंदि करे छॾींदो आहे। मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह रब्बुल आलमीन जे तरफ़ां जॾहिं रमज़ान मुबारक जो चंड ज़ाहिर थींदो आहे जन्नत जा दरवाज़ा खुली वेंदा न लिया। हा हा सॼी ज़िंदगी गुनाहनि में कारी चला पर हिन माह रमज़ान मुबारक में जेके रब जे साम्हूं किरी पिया गोॾा फोड़े करे रब्बुल आलमीन जे साम्हूं आजिब इंकिसारे करे माफ़ी घुरी वरितऊं अल्लाह साईं जहन्नम जो फ़ैसिलो मटाए करे उन माण्हू खे जन्नत अता कंदो आहे। मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं रमज़ान मुबारक जो चंड ज़ाहिर थींदो आहे अल्लाह जे तरफ़ां हर हिकु इंसान खे हिकु आवाज़ ऐं सॾु थींदो आहे। ज़हन में ख़्यालात ईंदा आहिनि ओ ख़ैर जा मुतलाशी भलाइनि जा मुतलाशी ओ रहमतनि बरकतनि जा बख़्शिश जा मुतलाशी रोज़ी में वाधारे जा मुतलाशी बीमारनि खां शिफ़ाया जा मुतलाशी हली आ हेॾा माह रमज़ान मां फ़ाइदो वठ रब्बुल आलमीन जी रज़ा जा दरवाज़ा खुली विया अथई। कंहिंजे लाइ बि रब्बुल आलमीन जा दरवाज़ा हिन माह रमज़ान में बंदि न आहिनि हूंदा। अल्लाह अकबर कबीरा। मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाईंदा शैतान बि ॿधल आहे सरकश जिन बि ॿधिजी विया उन जे बावजूद भी जेकॾहिं को गुनाह कंदा हूंदो आहे को शर ॾांहुं हूंदो आहे अल्लाह जे तरफ़ां हिकु आवाज़ ईंदी आहे ज़हन दिलो गुमान में ख़्यालात में हिकु विसविसात ईंदा आहिनि ओ गुनाह करण वारा पोइते मोट अल्लाह रब्बुल आलमीन रुजू कर। मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रमज़ान मुबारक जो चंड ज़ाहिर थियण सां अल्लाह साईं केतिरा ई माण्हू जेके जहन्नम जिन्हनि जे मथां वाजिब थी चुकी हूंदी आहे रमज़ान मुबारक जे शाम जो इफ्तारी करण सां अल्लाह साईं कई जेके जहन्नम वाजिब थी चुके हुए उन्हनि खे माफ़ करे उन्हनि खे जन्नत ॾांहुं माइल कंदो आहे। एतिरा रमज़ान जा अल्लाह जे तरफ़ां अचण जा एहसानात। मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हे रमज़ान मुबारक अहिड़ो भलारो महीनो आहे कुरान पाक अज़ीम किताब हिन रमज़ान मुबारक जे महीने में नाज़िल थी आहे। वो कुरान पाक आहे जंहिंजे हुजण सां इस्लाम ऐं मुसलमान जो घाट ऊंचो आहे। जंहिं ॾींहुं हीउ क़ुरान हस्ते ज़मीन तां ख़तम थी वियो हलियो मुसलमान ख़तम थी वेंदो हलियो मुसलमान जो ग़लबो ई मुसलमान जी इज़त ऐं नामूस पाक दामनी असमत और इफ़त ख़तम थी वेंदी हली। उहो कुरान आहे फरमाई जंहिंमें हिदायत आहे जंहिंमें चिटा दलील हिन जेको फुरक़ान आहे कुफ़र ऐं इस्लाम जे विच में हद ऐं फ़ासिला बयान करण वारो ही कुरान आहे। हा हा ही कुरान पाक हिन मुबारक महीने में नाज़िल थियो आहे। हिन महीने में नाज़िल थींदड़ अज़ीम कुरान पाक में हिकु अल्लाह साईं सूरतुल क़दर जे नाले सां क़दर नाज़िल कई आहे। रब्बुल आलमीन फरमायो हिन माह रमज़ान में हिकु अहिड़ी त अज़ीम रात आहे फरमाई इन्ना अंज़लनाहु फी लैलतुल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ शहर। 11 महीननि जो रातियों ओ 12 महीनो जेको रमज़ान मुबारक जो आहे उन जो जेके 20 रातियों पहिरियों आहिनि सभिनी जो इबादतूं हिकिड़े पासे नेकियूं हिकिड़े पासे सदक़ात ख़ैरात ज़कात उशर हज उमरा सभु हिकिड़े पासे दुआऊं सभु हिकिड़े पासे पर जेको आख़िरी अशरो आहे उन जे ताक रातनि में हिकिड़ी अल्लाह जे तरफ़ां लैलतुल क़द्र जी रात रखियल आहे। जंहिं ख़ुश नसीब मर्द औरत खे या लैलतुल क़द्र वारी रात जी इबादत नसीब थी आहे रब्बुल आलमीन फरमाए तो 1000 महीननि खां इहा हिकिड़ी रात अफ़ज़ल ऐं ख़ैरो भलाई वारी आहे। इहा रात किथे आहे हिन माह रमज़ान मुबारक में आहे। इन जो तव्हां कैलकुलेशन कयो तक़रीबन 83 साल 3 महीना इबादतूं कयो ज़िंदगी गुज़ारियो पर जेकॾहिं इहा हिकिड़ी रात कंहिं ख़ुशि नसीब माण्हू खे नसीब थी वई हली त सॼा 83 साल 3 महीना हिकिड़े पासे या हिकिड़ी रात हिकिड़े पासे।
एदा वडा एहसान इनामात हिन माही रमजानुल मुबारक में रखियल आहिनि। अल्लाह अकबर कबीरा। ॿियो बि खोड़ सारूं फज़ीलतूं, ॿिया बि खोड़ सारा अल्लाह जा एहसान हिन रमज़ानुल मुबारक महीने जे अंदरि थिया आहिनि, जेके हर रमज़ान में असां तक़रीबन ॿुधंदा ईंदा आहियूं। अॼु हिकु नओं टॉपिक आहे, नओं मौज़ू आहे, जंहिं ॾांहुं पाण हितां उन में दाख़िल थियूं था। रमज़ानुल मुबारक महीने में जिथे अल्लाह सां इहे सारा एहसान कया आहिनि न, उते रमज़ानुल मुबारक महीने में मुसलमाननि खे अज़ीम फतहूं बि नसीब कयो आहे, अज़ीम गलबा बि नसीब कया आहिनि। रमज़ानुल मुबारक महीने जी हा बरकत आहे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां शुरू थियो अॼु ताईं तव्हीं पढ़ंदा अचो, ॾिसंदा अचो, तहक़ीक़ कंदा अचो, परचींदा अचो। अल्लाह अकबर। हिकिड़ी हिकिड़ी लप, हिकिड़ी हिकिड़ी मुठ मुसलमान जी हज़ारे लखनि दुश्मन इस्लाम जे विसल। हैरान त अॼु जे दौर में को हिकिड़ो पेड़ो माण्हू न आहे रहियो। हिकिड़ो, हिकु रोज़ो, ॿ रोज़ा, 3 रोज़ा, अॼु 11हों रोज़ो आहे, 15-20 मिंट तक तकरीर कई आहे, छा थियो आहे? गलो ख़ुश्क थी वियो आहे। अल्लाह अकबर कबीरा। हिकु रोज़ो, 2 रोज़ो, 3 रोज़े खां पोइ मुसलमान पोइते वेंदा, नमाज में भी पोइते, क़याम में भी पोइते, रोज़े में भी पोइते, सदक़ात व ख़ैरात में भी पोइते, इफ्तियारी में भी पोइते। मस्जिद जी रौनक ख़त्म थियणु शुरू थी वेंदी आहे। पर होॾां ईमान जी सूरत छा आहे? असांजो ईमान पोइते वेंदो आहे। पर क़ुरान छा थो चए? इन्नमल मुअमिनून इज़ा ज़ुकिरल्लाहु वजिलत क़ुलूबुहुम व इज़ा तुलियत अलैहिम आयातुहु जा तज़किरा थींदा आहिनि, उन्हनि जो दिलि ख़ौफ़ में ॾकी वेंदो नालो। ऐं जन क़ुरान पाक जो आयतूं बयानु कयो वेंदियूं आहिनि, वज़ादतहुम ईमाना। उहे क़ुरान पाक जो आयतूं जिन्हनि आयतुनि में मुसलमाननि जो, ईमानदारनि जो शर्फ़ नसीब बयानु थियल आहे, जन्नत जा सर्टिफिकेट बयानु थियल आहिनि, ख़ुशख़बरूं ॾिनल आहिनि। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, अहिड़ो आयतूं ॿुधण सां ईमान वारनि जो ईमान अञा वधी वेंदो आहे, मज़बूत थी वेंदो आहे, पुख़्तो थी वेंदो आहे। वाला रब्बिहिम यतक़ून, उन्हनि जो ईमान मज़बूत थींदो, अल्लाह जी राह में जीअं तीअं वधीक वहंदा वेंदा, ख़र्च कंदा वेंदा। उलाइका हुमुल मुमिनून हक़्क़ा। फरमाए ओ ये सच्चा पक्का मोमिन अथव, जेके मूं रब जो आयतूं ॿुधण खां बाद में दीनी मामले में, इस्लाम जे मामले में अॻु भरात थींदा, उहे तव्हांखे पोइते हटंदे नज़र न ईंदा। जेके अॻु भरात थियनि उहे सम्झो त पक्का सच्चा मोमिन अथव, जेके पोइते हटनि उहे पक्का सच्चा मोमिन चया वेंदा। क़ुरान जे अल्फाज़नि में इन्नल्लाह अश्तरा मिनल मुमिनीना अनफुसहुम व अमवालहुम बिअन्न लहुमुल जन्नह युक़ातिलूना फी सबीलिल्लाह फयक़्तुलूना व युक़्तलूना वअदन अलैहि हक़्क़न फित तौराति वल इंजील वल क़ुरआन व मन औफ़ा बिअहदिही मिनल्लाहि फस्तबशिरू बायअतुम। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो, ओ वे अल्लाह जा मोमिन माना जिन्हनि दीन जे हर मामले में अॻिते वधंदे वधंदे पंहिंजे जानियात में अॻभरा हूंदा, लेकिन जे कमनि में त अॻभरा हूंदा। पर युक़ातिलूना फी सबीलिल्लाह, ओ जना अल्लाह रब्बुल आलमीन जे राह में जान जो नज़रानो ॾियण जो वक़्तु ईंदो, उन में बि अॻभरा ईंदा। फयक़्तुलूना व युक़्तलूना, पोइ उहे ओ ये सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन, अगरचे थोड़ा आहिनि, अगरचे कमज़ोर आहिनि, अगरचे बीमारनि जा सतायल आहिनि, अगरचे असलो न आहे, अगरचे जान में ताक़त क़ुव्वत न आहे, पर मुंहिंजा हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओ ये शैताननि जो जेके मकरबाज़ियूं अथई, इन्हनि खे हाण मोह ॾियण जो वक़्तु अची वियो आहे। मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन अज़ीम बरकतन भरे महीने में 313
तेरह सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन के बिना असले जे वठी करे मैदान बदर में पुगाहन अॻियां 1000 काफिरन जो लश्कर आ असले सा मुकम्मल लेसा सवारी मुकम्मल आ राशन भूषण मुकम्मल आ हेॾा अज़ीम सहाबा आयो तन्ही तवांदा आयो पर हाओ अचो त आलिमन जे अचो त दीन मदारिसन जे अचो त मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन दीन जे सिपा सालन जी दीन जे खिदमत गुज़ारन जी तारीख़ पढ़ंदा वञो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन नंढड़ी अज़ीम जमात रमज़ानुल मुबारक जो महीनो आ 17हों रोज़ो आ रोज़े जी हालत में निटण गर्मी आ ओ सऊदी अरब जा जेके मैदान बदर जा जेके जबल आहिनि ऐं नोकीला कड़कदार गरमदार जेके पत्थर आहिनि ओते सहाबा किराम रोज़े जी हालत में काफिरन जो मुहादो कयो बीठा आहिनि अल्लाहु अकबर कबीरा शाम थी आ इफ्तारी जले पानी कोने मोहम्मद अरबी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जी बारगाह में हथड़ा खया सहाबा किराम अल्लाह जी बारगाह में हथड़ा कया रब्बुल आलमीन का दुआ घुरी अल्लाह जो कुरान चए तो इद तस्तगीथून रब्बकुम फस्तजाब लकुम अन्नी मुमिद्दुकुम बिअल्फिन मिनल मलाइकति मुर्दिफीन रब्बुल आलमीन जे मोहम्मद अरबी बतड़ा कया सहाबा किराम भी हथड़ा खया अल्लाह जी बारगाह में दुआ कया रब्बुल आलमीन दुआ कबूल करे फतह नसीब कया इन रमजान मुबारक जे महीने में अल्लाह फरमाए तो जेके मोमिन हुदान मुरब जो आयत ॿुधी करे उन जा ईमान उन जा दिल उन जा जुज़वा उन जा उज़वा मजबूत ऐं ताकतवर थींदा उहे इस्लाम में दीनी अमलन में अॻिते वधंदा उहे पोइते हटंदे नज़र तव्हांखे कोन ईंदा हा हा अचो मको फतह मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चंद हज़ार सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन के मद मक्की मदीने मां कढे करे मक्के ॾांहुं रवाना थिया न अॻियां कई हज़ारनि जो लश्कर आ मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 400 खां सवा 400 किलोमीटर घोड़न ऐं उठन जे सवारन ते ओ ये मुशक्कत भरियो मुश्किलात भरियो सफर की रास कंदे मक्के पहुंचन था मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो घर वारियों गवाही ॾियनि थो तो मोहम्मद के भी रोज़ो आ तो मोहम्मद जे असहाब के भी रोज़ो आ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रमजानुल मुबारक जे महीने में 20 रमजान 8 हिजरी में मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे असहाबा किराम रोज़े जे हालत में मक्को फतह करे मुसलमान जो इस्लाम जो अल्लाह जी तौहीद जो गाट हमेशा जल ऊंचो कयो आ हा हा मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये तो बेज़ाते खुद लीडर हुआ बेज़ाते खुद कायद हुआ पर मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके शागिर्द तैयार कया हुआ जेके सहाबा किराम हुआ मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जना दुनिया छॾे विया हलिया पोया अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु तआला अन्हु जिन जो दौरे खिलाफत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिनो प्यारो यारे गार अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु तआला नो हेॾा हिकिड़े पासे मोहम्मद करीम जी जुदाई जा दुख ऐं गम हिकिड़े पासे जेकॾहिं चा तो सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन जे दिलनि ते जेके सोने बिलाल रज़ियल्लाहु तआला अन्हु जिन ईमान जी हालत में पत्थर सीने ते रखी करे गेलो वियो हलियो आऊं चवां थो त ॿिए पासे जबल सहाबा जे सीने ते लाथा वञनि हा एतिरी तकलीफ़ ऐं एतिरा दुख ऐं एतिरा गम जा कशाला न किरनि हा जेतिरा मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी जुदाई जा दुख ऐं गम हुया उन जे बावजूद भी इस्लाम सां निभाइया अल्लाह सां निभाइया पोइते कोन हटिया ईमान उहो ई मज़बूत ऐं कवी रहिया जिस्म अगरचे दुमरा हुया थकल हुया अबरा हुया सनड़ा हुया बुखियनि जा मारियल हुया पर अज़ीज़ दोस्तो बुज़ुर्गो मोहतरमा मायरो भेनरो ओ उन्हनि जो बि मायरो हुयो जिन्हनि अहिड़ा जवान पैदा कया हुया अॼु मुंहिंजी अम्मा अॼु जो पीउ कहिड़ी औलाद पैदा थो करे जेका औलाद थोड़ी सम्झ ईंदे ई पहिरियां पीउ खे बुजा मुंहं में हणंदी आहे जेका पहिरियां माउ खे थुको मुंहं में हणंदी आहे इन जो नतीजो इहो ई आहे जो असीं इस्लाम खां परे आहियूं इस्लाम जी
तालीम का परे आयो मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन तालीम का परे आयो अबू बकर सिद्दीक जो दौरा अल्लाह अकबर कबीरा ईरानियन मुहादो अटकायो हजरत मुसन्ना बिन हारिसा रदियल्लाहु ताला अन्हु रमजानुल मुबारक जो महीनो 13 रोज हुआ अबू बकर सिद्दीक मुसन्ना बिन हारिसा रदियल्लाहु ताला अन्हु के मुसलमानन जे लश्कर जो कायद सिपह सालार अगवान इमाम पेशवा करे मोकलिन था अल्लाह अकबर 13 रोजे रमजान मुबारक में ईरान जा इलाका जिनन मुहादो अटकायो हुयो उनन के मारे कुटे फतह करे वापस अचंदा उमर फारूक रदियल्लाहु ताला अन्हु जिन जो दौरे मुबारक 15 रमजान जो रोज हुआ अल्लाह अकबर कबीरा सोने उमर फारूक रदियल्लाहु ताला साहबा किराम हजरत साद बिन वक्कास रदियल्लाहु ताला जिनके ज़ेरे निगरानी में बैतुल मक़दस फ़लस्तीन दा मोकलियो वनी करे यहूदियन के नींह जा तारा दिखारे अचो जेके मुसलमानन जे अजीम घर मुसलमानन जे विरसे मुसलमानन जे अजीम इबादत गाह ते कब्जो कयो वेठा आहिन यो 15 रोज़ हुआ मुजा गुज़रिगो उमर बिन ख़त्ताब रदियल्लाहु ताला ने साहबा मोकलिन था कुटे मारे करे बैतुल मक़दस फतह कयो अचन था अल्लाहु अकबर कबीरा इहो ही रमजानुल मुबारक जो महीनो विचे दहा के जो तारीख हुआ हजरत उमर फारूक रदियल्लाहु ताला नो कादसिया फतह कयो इहो रमजानुल मुबारक जो महीनो उमर फारूक रदियल्लाहु ताला अन्हु जिन दौर में हजरत अमर बिन अब्बास रदियल्लाहु ताला अन्हु मुसलमानन जे लश्कर जो कायदे सिपह सालारा वीर होने के बावजूद भी मुसलमान जलीला मुसलमान रुसवा के मुसलमान खुआरा मुसलमान मसलूमा मुसलमान बदलूमा मजलूमा मुसलमान मकियोदा मुसलमान महसूर कैदा छाजे करे जो इस्लाम सा बेवफाइया अल्लाह सा बेवफाइया मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सा बेवफाइया हा हा 31 हिजरिया सोने उस्मान के तबाह करे मारा करे उन जे हुकुम जो निसो नाबूद करायो हा हा ही रमजानुल मुबारक जो महीनो और रमजानुल मुबारक जो महीनो मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिन सहाबा जा के दौर हुआ जे शागिर्दन जो दौर मोहम्मद बिन कासिम रहिमहुल्लाह अल्लाह साईं उनकी कबर के अणगणी रहमतन सा बरकतन सा भरे इनका बिना एक गाल याद अचे थी ईसा समूह मौलवी ता बुधो तो मुश्किल हुआ तो उन्हें तकरीर पे कई तो जेके शियत कई अहल बैत वारन बैत कई चे इहो उन्हनि ज़ोरी करायो अच्छा चई भला फोत थिया पोइ इहे नबी सां गॾु रोज़े में सुता पिया आहिनि चई इहो बि उन्हनि ज़ोरी करायो इहो बि उन्हनि ज़ोरी करायो पोइ ईसा समूह चए थो त ची मूं हुनखे चयो त ची हू सभु ज़ोरी कराए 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 इहे जन्नत में बि ज़ोरी विया हलिया तव्हां भले त पंहिंजे पाण खे कुटियो ई पिटियो सो ये असांजी सिंध जो जेको ख़ुसूसन नौजवान तबको आहे वीचारो बाहन में ॻाढ़ा गाना ॻाढ़े मड़कनि वारा उते कुहाड़ी लिखी पई आहे जीअं सिंध लिखियो पियो आहे ऐं बाहन में पाता पिया आहिनि हे मुड़ुस जो शान आहे हे मुड़ुस जो मान आहे असांजूं माइरूं भेनरूं वीचारियूं चूड़ियूं पाए करे ऐं पंहिंजे मुआशरे में अगरचे आहे गुनाह जो कमु आहे या जीअं ही ॻाइणियूं आहिनि चूड़ियूं पाए करे पंहिंजूं चूड़ियूं वॼाईंदियूं आहिनि पंहिंजा हथ टकराए करे त इहे असांजा नौजवान वीचारा बि ॻाढ़ो झंडो उन ते कुहाड़ो छपियल आहे उन में रत पई वहे टेपा ॻड़नि पिया ऐं नौजवान वीचारा ॻाढ़ा गाना पाए इस्लाम सिंध जी तारीख़ जी ख़बर का बि कान हूंदी केतिरा वाक़िफ़ आहिनि जंहिंजे पोयां लॻा आहियूं उन खणी इस्लाम खे तो कोन मञियो इस्लाम जो तो शदीद दुश्मन ऐं मुखालिफ़ हो पर जेके सियासी तौर जेके दुनियावी तौर उन सां गॾु रहिया उन्हनि सां वफ़ा कई उन्हनि सां सचो रहियो उन्हनि खे का इज़त को उन्हनि खे मान ॾिनई तारीख़ पढ़ो त ख़बर बि पवे न सो उन जी ॻाल्हि त भई हू जेकॾहिं ज़ोरी विया हलिया न जन्नत में तो मोहम्मद बिन कासिम रहीमहुल्लाह भले जन्नत में आहे ओ पोयां भले राजा दा हर शहीद आहे
राजा डहर शहीद। अरे बाबा यह शहीद जेका सिफ़त है यह इस्लाम ॾिनी आहे, यह अल्लाह ॾिनी आहे ऐं उन्हनि खे ॾिनी आहे जेके अल्लाह जी राह में शहीद थियनि था। उहे तव्हां मञो या न मञो, तव्हां लफ़्ज़ शहीद भी इस्लाम में चोरी करे गारियूं भी इस्लाम के, लफ़्ज़ शहीद भी इस्लाम में चोरी करे, मर्तबो इस्लाम में चोरी करे, गारियूं इस्लाम के। तो मोहम्मद बिन कासिम रहीमहुल्लाह ही जो अज पंहिंजो जुम्मो थे तो ही जो सिंध में इस्लाम तो ही तुंहिंजा मरकज़ मदरसा मस्जिदूं हलन पिया, असांजा वॾेरा बि जेके मुसलमान थियो वेठा आहिनि, ए दुआ कयो मोहम्मद बिन कासिम के, इन्हनि अरबन के ऐं इन्हनि वहाबियन के दुआऊं करियो जिन्हनि ही इलाइका मूर्तियन का, मंदिरन का, बंदरन का, अयाशन का, जिना जे अदन का, व्याज खोरन का आजाद साफ कराए तव्हां के अमन और अमान कायम करे दिनो, ये उन्हनि जी मेहरबानी आहे। सिंध के न फतह थी 10 रमजानुल मुबारक में फतह थी, ईस्वी 712 में ये रमजानुल मुबारक जी 10 तारीख ते ही मुसलमानन के अजीम फतह इन शैतान मलून मरदूद राजा डहर का मुसलमानन के आजादी मिली, कुफ्र का, गुमराही का, जिना याज खोरी ऐं शिरक जे अडन खां जेका निजात मिली हिन पाक सरजमीन सिंध के, ओहा इन 10 रमजानुल मुबारक इन अजीम महीने में मिली आहे। ऐं वहाबियन वठी ॾिनी आहे। हिकिड़ी ॻाल्हि कंदो हलां, असांजे मुआशिरे वारा वीचारा असांखे ताना ॾींदा आहिनि, यार हीअ अलाए कहिड़ा मुलान, ये औलिया किराम खे मञनि ई कोन था। ये 4 साल पहिरियां जी ॻाल्हि आहे, तो मूं हिकिड़ी तकरीर में ॻाल्हियूं कंदे कंदे तकरीबन तकरीर में ॻाल्हि हलंदी आहे, तकरीर में ॻाल्हि कई पिए तो पोइ कुझु बुज़ुर्ग जेको आहे मन नाराज़ थी पिया, तो कुझु आहिनि कुझु विया हलिया वीचारा नाराज़ थी पिया, तो चई अल्लाह जे औलिया खे कोन था मञनि। पोइ अल्लाह ताला जूं सिफ़तूं ॿुधाइनि तो तॾहिं जो मौज़ू अञा इहो रहियल आहे त कंहिं जुमे ते इंशाअल्लाह उहे अलामतूं बयानु कंदासीं त अल्लाह जा वली आहिनि केरु, अल्लाह जा औलिया किराम हकीकी आहिनि केरु। तो मुख्तसर जामे लफ्ज़न में मुजादा मुझे अम्मा मुझे भेण तव्हांखे औलिया किराम ॿुधायूं न, उहे अथव जेके मुहम्मद अरबी जा सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन हुया। पोइ उन्हनि बि दागा ॿुधा, उहे बि क़बरनि ते विया, उहे बि नज़राना कढे आया, उन्हनि बि कुब्बा अॾाया, अल्लाह अकबर कबीरा। बाक़ी पंहिंजे मुआशिरे में जेकॾहिं अञा औलिया किराम ॾिसणा अथव तो कोई क़ुरान खां पुछा करियो, क़ुरान पढ़ो तो ख़बर पइजी वेंदी औलिया किराम केरु आहिनि। बाक़ी जेके आहिनि पंहिंजे पाकिस्तान में या पंहिंजे हिंद सिंध में ही दरगाह ही दरगाह ही दरगाह ही दरगाह ही दरगाह। अॼु रमज़ान मुबारक रोज़े जी हालत में सभु गवाह वेठा आहियो, तारीख़ जा किताब हिकु दफ़ो न क़यामत जी सुबुह ताईं उथलायो अमी पढ़ो, बार बार पढ़ो, लीका लताड़ियो किताबनि जा। ॾिसो त ही जेके बि सिंध में वॾा वॾा मक़बरा हे बंगला महलात ठहिया पिया आहिनि, इहे जेके बुज़ुर्ग आहिनि इहे इस्लामी कहिड़ी जंग में शरीक थिया आहिनि, ॿुधायो कहिड़ी इस्लामी जंग में शरीक थिया आहिनि। हलो पोइते वञो, हलो ही जेके बख्तियार काकी हुया, ही ख्वाजा सालिकीन हुया, ख्वाजा मुईद्दीन चिश्ती हुया, ही ज़करिया गौसी हुया, ही जेके भी पंहिंजी सिंध में मशहूर आहिनि, ही शम्स तबरेज़ हुयो, उन जी तारीख़ पढ़ो ऐं पोइ ॾिसो त इस्लाम जी ऐं कंहिं मुल्क जी ॻाल्हि कोन थो करियां, इस्लाम जी कहिड़ी जंग में शरीक हुया हिन ॾिसो मिलायो। अॼु असांजे मुआशिरे में जेके कवाल वीचारा आहिनि उहे जेको हुयो केरु हुयो हलाज मंसूर हलाज, उन जो वॾा तस्करा ॻाल्हाईंदा, वॾा तस्करा ॻाईंदा आहिनि, उन जी तारीख़ खणो भला। इहो त कई वक़्त जो पहिरियां जो आहे, जंगनि जे दौर जो इहो माण्हू आहे, कहिड़ी इस्लामी जंग में इहो शरीक हुयो खे ॾेखारे त सही न। खोलियो तारीख़नि जा किताब, बुज़ुर्गो अॼु हिन तालिब इल्म जा लफ़्ज़ यादि करे छॾियो, पोइ मञो या न मञो तव्हांजी मर्ज़ी आहे। इस्लामी जंग जे बि फतह कई आहे उन जा अॻुवान बि तव्हांखे वहाबी अक़ीदे जा मिलंदा, तो उन्हनि जा जेके पोयां जमायती हुया, मुजाहिद हुया, लश्करी हुया, उहे बि सभु जा सभु तव्हांखे वहाबी अक़ीदे जा मिलंदा। थोरो माइनो कराईंदा हलूं, मता केरु चवे त कूड़ आहे। इहा हश्क बहश्क किताब, हिन में 8 किताबनि खे जमा कयो वियो आहे
ऐं मूं कोन कयो आहे। ही देवबंदियुनि ऐं बिरेलियुनि जे मकतबनि गॾु कयो आहे हिननि किताबनि 8 किताबनि खे। ही किताब आहे नूरी कुतुब खाना लाहौर मजा शाया थियो आहे। हाणे ॾिसंदा हलो त ही जेके औलिया किराम जेके न पाकिस्तान में या सिंध में मशहूर आहिनि उन्हनि जा कम ॾिसो ऐं पोइ उनखे तव्हां वली सम्झिजो। डिघो वाक्यो अनगा मुख्तसर पढ़ूं सा। चए तो इसी मौके के मुनासिब आपने फरमाया कि एक मरतबा में नफिल के नमाज में मशगूल था। शेख मुईद्दीन चिश्ती अदाम अल्लाह बरकातहू ने मुझे आवाज़ दी। मैंने फ़ौरन नमाज तर्क कर दी और लब्बैक कहा। आपने फरमाया बहुत अच्छा काम किया है, क्योंकि ये नफलों की नमाज से अफजल है। अपने पीर की दीनी काम में मुअतकिद होना बहुत अच्छा काम है। नमाज का वधीक पीरन दे वञो यो भलो कम अथव, ही नंजा कम अथव। इसी मौके की मुनासिबत से फरमाया कि एक दफ़ा का जिक्र है कि मैं और बहुत से अहले सुफ़ा शेख मुईद्दीन चिश्ती की खिदमत में हाजिर थे और औलिया अल्लाह के बारे में जिक्र हो रहा था। इसी असना में एक शख्स शेख बाहर से आया और बैयत होने की नीयत से ख्वाजा साहब के कदमों में सर रख दिया। आपने फरमाया बैठ जाओ। वो बैठ गया। उसने अर्ज की कि मैं आपकी खिदमत में मुरीद होने के वास्ते आया हूँ। समझो पिया। ए पीरी मुरीदियन जा सिस्टम ये वहाबियन वट कोन हन। इन्हनि जो मुर्शिद इन्हनि जो पीर हिकिड़ो ई मदीने वारो साईं मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको सभिनी पीरनि जो पीर आहे, सभिनी मुर्शिदनि जो मुर्शिद आहे। असांखे इहो पीर वीर ठहण हिननि जा धंधा हिननि जी ज़िंदगी में गुज़री आहे त पीर ठाहियो। हाणे अॻिते पीर कीअं थो ठहे पोइ ॾिसिजो। चए थो शेख साहब इस वक़्त अपनी ख़ास हालत में थे। ख्वाजा मुईद्दीन चिश्ती बनी खास। आपने फरमाया कि जो कुछ मैं तुझे कहता हूँ वो कहो और बजाना। शेख मुईद्दीन चए तो जिको कुछ आऊँ तो के चवान वो चई जा। ठीक है तो तब मुरीद करूँगा, कोई मुरीद कंदो मैं। उसने अर्ज की कि जो आप फरमा दे मैं बजाना में को तैयार हूँ। जी जो तू चवंदे आऊँ वो करण के लिए तैयार आहियां। तो आपने फरमाया कि ख्वाजा मुईद्दीन चिश्ती जादू चए तू कलमा किस तरह पढ़ता है? जी तू कलमो किया तो पढ़ी? मुरीद का तो पूछा करे। जी उसने कहा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुरीद कलमो केड़ो पढ़ी बुधायो? ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह जो समूरी मुसलमानन जो कलमो है। आगे आपने फरमाया यूं कहो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह चिश्ती रसूलुल्लाह। इन्हें औलिया किराम जा कम आहिनि। केर इन जो रद्द करे ॾेखारे। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह जेके मोहम्मद के रसूल चवराइण जे लाइ तयार न आहिनि उहे औलिया किराम, उहे इस्लाम जे लाइ जंगू कंदा, उहे विढ़ंदा। अल्लाह अकबर कबीरा। 2008 में मुशरफ जी दौर में न जो अॻियां डोनर टप जो हो साहब उन्हें छा बयान ॾिनो पढ़ूं तो सही न असां हक़ीक़तनि ताईं पहुचूं थे ना। वो साॻियो गॾह वारो वाक़ियो आहे। मुल्क सॼो सुकल आहे, साओ चश्मो पाराए छॾे सॼो साओ आहे। असांखे इहा हालत कराई वई आहे असांजी। चयईं त हे जेके मदरसन में ख़ुसूसन जेके सलफ़ी मनहज सां ताल्लुक़ रखनि था वहाबी इन्हनि खे ख़तमु कयो। बाक़ी सभु असां जहिड़ा आहिनि असांजो कमु हली वेंदो। चए थो हीउ कहिड़ो कलमो पढ़ायईं? जब उसी ने इसी तरह कहा ख्वाजा साहब ने उसे बेयत कर लिया और खुल्लत व नेमत दी और बेयत के शरफ से मुशर्रफ कर दिया। और मुझे बता ये अल्लाह जे औलिया जा कम आहिनि। अञा अॻिते हलो। ये है सुफ़ो नंबर 648। फिर ये हिकायत बयान फरमाई कि एक मरतबा कोई शख्स शिबली अल्लाह जो वली आहे हिननि वटि खिदमत में हाजिर हुआ मुरीद होने के लिए। आपने फरमाया इस शर्त पर मुरीद करता हूँ कि जो कुछ मैं कहूँ वही करे। मुरीद कंदो मैं पर इन शर्त थे ज्याँ चवा तीअं कजान। अर्ज की वैसा ही करूँगा। पूछा कलमा तय्यबा किस तरह पढ़ा करते हो? पूछी कलमो कीअं तो पढ़ी? जी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सिद्धो इस्लामी कलमो। फरमाया इस तरह पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह शिबली रसूलुल्लाह। ही आई औलिया किराम ई आहिनि। इन्हनि खे असां मञूं। उन्हनि खां पोइ ही आहे तज़किरा गौसिया। हिन में बि मुहकमदीन रसूलुल्लाह जो कलमो पढ़ायल आहे।
अञा कुछ किताब जेके मूं वटि न आहिनि, मुंहिंजी आदत कान्हे जो बिना किताब जेका अहिड़ी वॾी ॻाल्हि करियां, वगर ना किताब मौजूद ना आई न कोशिश लगी पे वक्त ते ॾेखारींदुसि अंग्रेज रसूलुल्लाह जा कलमा पढ़ायल अथव। इन्हनि खे असीं अल्लाह जो औलिया मञूं, असां पंहिंजी थुक हणी बि ज़ाया कोन कंदासीं। अजीज दोस्तों बुजुर्गो, कुरान पढ़ो, अल्लाह जो वास्तो अथव। मुंहिंजी तकरीर ते भाड़ियो न, कुरान पढ़ो, इस्लामी तारीख़ पढ़ो, इस्लाम के सुञाणो, अल्लाह जे वलियन के सुञाणो। अल्लाह का दुआ है अल्लाह से मूंखे अव्हां खे पढ़ण समझण पंहिंजी इस्लाह करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन।